हनुमते नमः। जयति कपिवरवीरः करुणासागरः प्रभुः। भक्तानां हृदि नित्यं तिष्ठन् दुःखं विनाशयेत्। वज्रदेहं महोत्साहं रामदूतं दयानिधिं। भक्तरक्षां सदा कुर्वन् हनुमन्तं नमाम्यहम्। सिंहनादं महावीर्यं दुष्टसंहारकारकम्। भयक्लेशहरं देवं अञ्जनीसूनुमाश्रये। यत्र यत्र स्मृतो नित्यं मारुतिः पवनात्मजः। तत्र तत्र क्षयं यान्ति रोगशोकभयादयः। रक्ताम्बरधरं देवं सुवर्चकुण्डलोज्ज्वलम्। भक्ताभीष्टप्रदातारं वन्दे वायुसुतं प्रभुम्। अग्निमध्यगतं घोरं शत्रुमध्यस्थितं जनम्। रक्ष रक्ष महाबाहो रामभक्त नमोऽस्तुते। गिरिशृङ्गसमं धैर्यं समुद्रोल्लङ्घनक्षमम्। अचलभक्तिसंयुक्तं हनुमन्तं भजाम्यहम्। निशीथे वा दिवा वापि सङ्कटे विषमेऽपि वा। त्वन्नामस्मरणादेव नश्यन्ति विपदो ध्रुवम्। प्राणेषु त्वं बलं देव बुद्धो त्वं विजयप्रदः। हृदये मे सदा तिष्ठ श्रीरामपदसेवक। इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धाभक्तिसमन्वितः। तस्य गेहे सदा शान्तिर्भयं तस्य न विद्यते। संकटे युद्धकाले आरोग्यपीडा समाकुले। हनुमद्रक्षणं दिव्यं सर्वमङ्गलदायकम्। ॐ आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। दिग्विजयं महातेजः कालदर्पनिवारकम्। रामकार्यरतं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। वायुवेगसमायुक्तं मेघगर्जितनिस्वनम्। दुष्टचित्तविनाशार्थं कपिश्रेष्ठं भजाम्यहम्। त्वमेव शौर्यं मे नाथ त्वमेव धृतिरव्यया। त्वमेव सर्वदा त्राता सीतारामपदप्रिय। अरण्ये निर्जने मार्गे जलमध्ये गिरौ तथा। त्वत्पादस्मरणादेव सुरक्षितो भवाम्यहम्। भूतप्रेतपिशाचाद्या दूरं यान्ति क्षणेन ते।
वदनं वीरं करुणामृतवर्षिणं भक्तवत्सलं अत्युग्रं सौम्यरूपधरं प्रभुम् अज्ञानतिमिरं घोरं मोहजालं दुरत्ययं त्वन्नामदीपप्रभया नश्यतु क्षणमात्रतः रामनामरसासक्तं तुलसीवनवासिनम् अञ्जनीगर्भसम्भूतं मारुतिं शरणं व्रजे रामदूतं महावीर्यं भक्तहित्यान्तरस्थितं मदीयं जीवनं सर्वं तुभ्यं समर्पयाम्यहम् उद्यग्भानुसमप्रख्यं तप्तकाञ्चनसन्निभं कपीन्द्रं लोकनाथं तं प्रणमामि पुनः पुनः रामस्य चरणद्वन्द्वे नित्ययुक्तं मनोहरं सीताशोकविनाशार्थं जातं वीरं नमाम्यहम् लङ्कापुरदहन्तारं दुष्टदर्पविनाशकं धर्मसंस्थापनार्थाय मारुतिं शरणं गतः दीनबन्धो कृपासिन्धो भक्तवत्सल मारुते आर्तानामभयं दत्त्वा हृदि मे सन्निधिं कुरु त्वदीयं नाम यः भक्त्या प्रातः सायं जपेत् नरः तस्य आयुः बलं कीर्ति श्रीश्च वर्धेत सर्वदा सिंहनादं महावीर्यं दुष्टसंहारकारकं भयक्लेशहरं देवं अञ्जनीसूनुमाश्रये यत्र यत्र स्मृतो नित्यं मारुतिः पवनात्मजः तत्र तत्र क्षयं यान्ति रोगशोकभयादयः रक्ताम्बरधरं देवं सुवर्चकुण्डलोज्ज्वलम् भक्ताभीष्टप्रदातारं वन्दे वायुसुतं प्रभुम् अग्निमध्यगतं घोरं शत्रुमध्यस्थितं जनं रक्ष रक्ष महाबाहो रामभक्त नमोऽस्तु ते गिरिशृङ्गसमं धैर्यं समुद्रोल्लङ्घनक्षमम् अचलभक्तिसंयुक्तं हनुमन्तं भजाम्यहम् निशीथे वा दिवा वापि सङ्कटे विषमेऽपि वा त्वन्नामस्मरणादेव नश्यन्ति विपदो ध्रुवम् प्राणेषु त्वं बलं देव बुद्धो त्वं विजयप्रदः हृदये मे सदा तिष्ठ श्रीरामपदसेवक इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धाभक्तिसमन्वितः तस्य गेहे सदा शान्तिर्भयं तस्य न विद्यते संकटे युद्धकाले आरोग्यपीडा समाकुले हनुमद्रक्षणं दिव्यं सर्वमङ्गलदायकम् ॐ आञ्जनेयाय विद्महे
वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। दिग्विजयं महातेजः कालदर्पनिवारकम् रामकार्यरतं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। वायुवेगसमायुक्तं मेघगर्जितनिस्वनम् दुष्टचित्तविनाशार्थं कपिश्रेष्ठं भजाम्यहम्। त्वमेव शौर्यं मे नाथ त्वमेव धृतिरव्यया त्वमेव सर्वदा त्राता सीतारामपदप्रिय। अरण्ये निर्जने मार्गे जलमध्ये गिरौ तथा त्वत्पादस्मरणादेव सुरक्षितो भवाम्यहम्। भूतप्रेतपिशाचाद्या दूरं यान्ति क्षणेन ते यत्र ते कीर्तनं नित्यं यत्र रामकथा शुभा। करालवदनं वीरं करुणामृतवर्षिणं भक्तवत्सलं अत्युग्रं सौम्यरूपधरं प्रभुम्। अज्ञानतिमिरं घोरं मोहजालं दुरत्ययं त्वन्नामदीपप्रभया नश्यतु क्षणमात्रतः। रामनामरसासक्तं तुलसीवनवासिनम् अञ्जनीगर्भसम्भूतं मारुतिं शरणं व्रजे। रामदूतं महावीर्यं भक्तहित्यान्तरस्थितं मदीयं जीवनं सर्वं तुभ्यं समर्पयाम्यहम्। उद्यग्भानुसमप्रख्यं तप्तकाञ्चनसन्निभं कपीन्द्रं लोकनाथं तं प्रणमामि पुनः पुनः। रामस्य चरणद्वन्द्वे नित्ययुक्तं मनोहरं सीताशोकविनाशार्थं जातं वीरं नमाम्यहम्। लङ्कापुरदहन्तारं दुष्टदर्पविनाशकं धर्मसंस्थापनार्थाय मारुतिं शरणं गतः। दीनबन्धो कृपासिन्धो भक्तवत्सल मारुते आर्तानामभयं दत्त्वा हृदि मे सन्निधिं कुरु। त्वदीयं नाम यः भक्त्या प्रातः सायं जपे नरः तस्य आयुः बलं कीर्ति श्रीश्च वर्धेत सर्वदा। सिंहनादं महावीर्यं दुष्टसंहारकारकम् भयक्लेशहरं देवं अञ्जनीसूनुमाश्रये। यत्र यत्र स्मृतो नित्यं मारुतिः पवनात्मजः तत्र तत्र क्षयं यान्ति रोगशोकभयादयः। रक्ताम्बरधरं देवं सुवर्चकुण्डलोज्ज्वलम् भक्ताभीष्टप्रदातारं वन्दे वायुसुतं प्रभुम्। अग्निमध्यगतं घोरं शत्रुमध्यस्थितं जनम् रक्ष रक्ष महाबाहो
राम भक्त नमोऽस्तु ते। गिरिशृङ्गसमं धैर्यं समुद्रोल्लङ्घनक्षमम् अचलभक्तिसंयुक्तं हनुमन्तं भजाम्यहम्। निशीथे वा दिवा वापि सङ्कटे विषमेऽपि वा त्वन्नामस्मरणादेव नश्यन्ति विपदो ध्रुवम्। प्राणेषु त्वं बलं देव बुद्धो त्वं विजयप्रदः। हृदये मे सदा तिष्ठ श्रीरामपदसेवक। इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धा भक्ति समन्वितः। तस्य गेहे सदा शान्तिर्भयं तस्य न विद्यते। संकटे युद्धकाले आरोग्यपीडा समाकुले हनुमद्रक्षणं दिव्यं सर्वमङ्गलदायकम्। ॐ आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। दिग्विजयं महातेजः कालदर्पनिवारकम्। रामकार्यरतं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। वायुवेगसमायुक्तं मेघगर्जितनिस्वनम् दुष्टचित्तविनाशार्थं कपिश्रेष्ठं भजाम्यहम्। त्वमेव शौर्यं मे नाथ त्वमेव धृतिरव्यया। त्वमेव सर्वदा त्राता सीतारामपदप्रिय। अरण्ये निर्जने मार्गे जलमध्ये गिरौ तथा त्वत्पादस्मरणादेव सुरक्षितो भवाम्यहम्। भूतप्रेतपिशाचाद्या दूरं यान्ति क्षणेन ते। यत्र ते कीर्तनं नित्यं यत्र रामकथा शुभा। करालवदनं वीरं करुणामृतवर्षिणं भक्तवत्सलं अत्युग्रं सौम्यरूपधरं प्रभुम्। अज्ञानतिमिरं घोरं मोहजालं दुरत्ययं त्वन्नामदीपप्रभया नश्यतु क्षणमात्रतः। रामनामरसासक्तं तुलसीवनवासिनम् अञ्जनीगर्भसम्भूतं मारुतिं शरणं व्रजे। रामदूतं महावीर्यं भक्तहृद्यान्तरस्थितं मदीयं जीवनं सर्वं तुभ्यं समर्पयाम्यहम्। उद्यग्भानुसमप्रख्यं तप्तकाञ्चनसन्निभं कपीन्द्रं लोकनाथं तं प्रणमामि पुनः पुनः। रामस्य चरणद्वन्द्वे नित्ययुक्तं मनोहरं सीताशोकविनाशार्थं जातं वीरं नमाम्यहम्। लङ्कापुरदहन्तारं दुष्टदर्पविनाशकम् धर्मसंस्थापनार्थाय मारुतिं शरणं गतः। दीनबन्धो कृपासिन्धो भक्तवत्सल मारुते आर्तानां भयं
त्वदीयं नाम यः भक्त्या प्रातः सायं जपे नरः तस्य आयुः बलं कीर्ति श्रीश्च वर्धेत सर्वदा। सिंहनादं महावीर्यं दुष्टसंहारकारकम् भयक्लेशहरं देवम् अञ्जनीसूनुमाश्रये। यत्र यत्र स्मृतो नित्यं मारुतिः पवनात्मजः तत्र तत्र क्षयं यान्ति रोगशोकभयादयः। रक्ताम्बरधरं देवं सुवर्चकुण्डलोज्ज्वलम् भक्ताभीष्टप्रदातारं वन्दे वायुसुतं प्रभुम्। अग्निमध्यगतं घोरं शत्रुमध्यस्थितं जनम् रक्ष रक्ष महाबाहो राम भक्त नमोऽस्तु ते। गिरिशृङ्गसमं धैर्यं समुद्रोल्लङ्घनक्षमम् अचलभक्तिसंयुक्तं हनुमन्तं भजाम्यहम्। निशीथे वा दिवा वापि सङ्कटे विषमेऽपि वा त्वन्नामस्मरणादेव नश्यन्ति विपदो ध्रुवम्। प्राणेषु त्वं बलं देव बुद्धो त्वं विजयप्रदः हृदये मे सदा तिष्ठ श्रीरामपदसेवक। इदं स्तोत्रं पठेन्नित्यं श्रद्धा भक्ति समन्वितः तस्य गेहे सदा शान्तिर्भयं तस्य न विद्यते। संकटे युद्धकाले आरोग्यपीडा समाकुले हनुमद्रक्षणं दिव्यं सर्वमङ्गलदायकम्। ॐ आञ्जनेयाय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात्। दिग्विजयं महातेजः कालदर्पनिवारकम् रामकार्यरतं नित्यं हनुमन्तं नमाम्यहम्। वायुवेगसमायुक्तं मेघगर्जितनिस्वनं दुष्टचित्तविनाशार्थं कपिश्रेष्ठं भजाम्यहम्। त्वमेव शौर्यं मे नाथ त्वमेव धृतिरव्यया त्वमेव सर्वदा त्राता सीतारामपदप्रिय। अरण्ये निर्जने मार्गे जलमध्ये गिरौ तथा त्वत्पादस्मरणादेव सुरक्षितो भवाम्यहम्। भूतप्रेतपिशाचाद्या दूरं यान्ति क्षणेन ते यत्र ते कीर्तनं नित्यं यत्र रामकथा शुभा। करालवदनं वीरं करुणामृतवर्षिणं भक्तवत्सलं अत्युग्रं सौम्यरूपधरं प्रभुम्। अज्ञानतिमिरं घोरं मोहजालं
त्वन्नामदीपप्रभया नश्यतु क्षणमात्रतः रामनामरसासक्तं तुलसीवनवासिनम् अञ्जनीगर्भसम्भूतं मारुतिं शरणं व्रजे रामदूतं महावीर्यं भक्तहृदयान्तरस्थितं मदीयं जीवनं सर्वं तुभ्यं समर्पयाम्यहम् उद्यग्भानुसमप्रख्यं तप्तकाञ्चनसन्निभं कपीन्द्रं लोकनाथं तं प्रणमामि पुनः पुनः रामस्य चरणद्वन्द्वे नित्ययुक्तं मनोहरं सीताशोकविनाशार्थं जातं वीरं नमाम्यहम् लङ्कापुरदहन्तारं दुष्टदर्पविनाशकम् धर्मसंस्थापनार्थाय मारुतिं शरणं गतः दीनबन्धो कृपासिन्धो भक्तवत्सल मारुते आर्तानामभयं दत्त्वा हृदि मे सन्निधिं कुरु त्वदीयं नाम यः भक्त्या प्रातः सायं जपे नरः तस्य आयुः बलं कीर्ति श्रीश्च वर्धेत सर्वदा गदापाणे महातेजो राक्षसान्तक पावन मम चित्ते स्थिरां भक्तिं देहि रामपदे शुभो माता